अन राजा बात गात रामा सामा करया, अंग अंग मळियो। मळियो। अन री उतर गी। राजा री री उतरी, राजा आया ठेठ उठे आप है जको पाड़ली कुर्सी बैठो, जकी मेन कुर्सी ही उणी। हाँ, हाँ। जकी माथे के आप अठे बिराजो। राजा कह्यो के भाई नेम नी है। नेम नी है। अण नगरी रो राजा है के थे नगरी आपरी है, जणो आपरो नेम है। नेम है, बीजो बीजो म्हारे पटे होत तो कुर्सी थारे आपरी ही पाड़ली। पाड़ली। एन थे आज बधो अण नगरी रा धणी। धणी। जणो अण कुर्सी रा बैणार हो। हो। राजा देख्यो कायदो करड़ो के एनो भाई। एड़ो करड़ो हजमणो। हजमणो कायदो राख्यो भाई। बात गात मिलिया। अन कह्यो तो के आपणे जको ए 24 गाम में आपरा। आपरा। ए लावो आपरे बहियो। बहियो। बही लान दीनी। हाँ, हाँ। बण में लखा पढ़ी कर दी है, हगळी बराबर करे ज्यों ज्यों। लखा पढ़ी कर करा रड़ी कर राजा रा साइन करा दिया। एन 24 गाम रो धणी बण गयो है। एन राजा राजी छूटो कर दियो। हमें भाई उन कह्यो के आवो भाई, न हमें जो हाको करो, छाड़ो कढ़ाओ। छाड़ो कढ़ाओ, जिमाओ ने। अन जिमाओ। हाँ, आया। म्हारे गोती भाई आया है। हाँ, हाँ। ओ वाह भाई, गांव रा मनकों ने दियो, हाको कियो। गांव रा मनक ऊभा तैयार। बस ठाड्यो कढ़ा। बस आ देवणी कढ़ा साड़ माथे ने ठोक्यो मो बाट नोयो घी। घी। अने बणायो हरवरियो वेड़ो। हीरो हगलो। मादलियो वेड़ो बणा। ओहो, बने दांता खाए। अने बने दांता रा जणो जणो बने हरदों जी जीमे। हीरो पड़ जाता कने। हाँ। ना आवे जो हरवरियो हीरो जीमियो थाळ। हाँ। थाळ जीमिया, राजा ही जीमिया, राजा री फौज जीमाई। जीमाई। जीमा। राजा मोर थापट। अन राजा गया पासा। पासा। राजा पासा गया, न हमें राजा उठे बैठा है, न जावे जको के राजा आपरी रोणी जोणे दासी। दासी। एन वा रोणी जोणे रोणी। रोणी। अप्सरा। ओहो। हमें उण राजा विचार कीनो, एड़ी केड़ी रोणी। एड़ी केड़ी रोणी। अन राजा तो वो, हूँ थोने को राजा रे मन में लागी खोंत, कदे पड़ो राजा करनरा। राजा रे खोंत लागी अणी रोणी जगत ने ओपणे रोणी बणावो, जगत ने सोई। वे। ओपणे तो अठे, ओपणे तो रह्या बैठो तो आयोड़ो है। आयोड़ो है। एड़ी केड़ी रोणी। जणो पण कणवारियों ने कह्यो के भाई, ओ उठे है नाडी उण राज्य में। हाँ, हाँ। नाडी रे माथे ऊभो है बड़। बड़। धके आवे होवणियों री तीज में परमे। हाँ, हाँ। अन उठे बंदो हिंडो। हिंडो, हगलो मोटो। अन राजा कहे, मुई उठे आऊं देखने वास्ते। हाँ, हाँ। हमें हुआ होवणियों री तीज कीनी है। अरे। होवणी तीज कीनी उंडे हमें बे रोणी उणी तीज कीनी है के हालो हिंडे रोणी देखी, ओ भी हाल जाऊं। बाई रोणी आवे, आई रोणी। अन बाई रोणी हिंडे हिंडे आवे। हाँ। आई रोणी हिंडे हिंडे जाए। एन हमें लुगायों होवणियों री तीज री गीत गावे, अन हमें उठे हिंडे माथे जावे। जावे। उणे हिंडे माथे जावे, बे उठे हिंडे माथे गया, राजा ऊभा सामने, बे हैंग हिंडिया बार रोणी, हिंडणी, पलाई ऊभी साड़े। साड़े ऊभी है। अने घड़ी घड़ी है जको लमड़ा तोड़े। ले। तोड़ तोड़ ले। तोड़ तोड़ ने हाथां में लेन फूल बरसावे। ओहो। राजा देखी देख, राजा कह्यो, भाई, मैं कहूँ करूँ? ओ जिंदो है जड़े तो आपू कहीं नहीं। कहीं नहीं होवे हमें। आज नहीं दे सको। अने दासी बणा सको तो बणा सको, ने मरियो पछे दासी बणाओ। हाँ, हाँ। पहले दासी बणा सको को नहीं। नहीं। बा रोणी उनी गी बा जको राजा री, पण रोणी रे हार हो। हाँ। तो उण दासी ने, होमली दासी उठे आई उण जगह थे, थू ऊभी रे, तो बणी दासी ने मिली उण होमली रोणी, उण पहला राजा हो नी, हाँ। बणी रोणी दासी ने मिली, थू कहे के थे हावड़ी हिंडी जको ने हार हेटो मेला दे। हाँ, हार हेटो मेला दे। बन्ने गले रे मो हार हो, जको हार और वड़ रे गुंडो मेला दियो। दियो। हार वड़ रे गुंडो में मेलायो है। हाँ, हाँ। एन बा रोणी ऊभ साड़े, ऊभ साड़ ने हिंडे उतरी। एन जड़े मोड़ो हो गयो। मोड़ो होयो झट देणी आप रथ माथे सड़ ने बाई रोणी आप रे गी रजवाड़े में, बाई गी आप रजवाड़े में। हाँ, हाँ। अन हार उतरे, हार उठे पोंतर गी। तो उठे कहूँ मैं के बा जको नाडी ही। हाँ। नाडी रे एन थोड़ा सेटी धके जको एक नदी वे। हाँ। एन होवण महीनो हो। हाँ। एन बण हागी दन ही वो बरसात पहले दिन हुई। हुई। एन वो नदी है जको आवे। आवे। नदी हाले, थोड़ो थोड़ो पाणीड़ो हाले। हाँ। एन बे हींडे हींडे घरे गया, वो पाणीड़ो हलो आयो। आयो। अठीने बे घरे गया, बा राणी हाथ फेरियो, उण के रे हार पोंतर गी। नहीं, हार पोंतर गी। जणा उण राणी कह्यो के हमने मेलो के कोई हमने हाळियों ने, जो हार ले आवे। ले आवे। राजा कह्यो, हमार मारे कने सड़ने घोड़ो, 5 मिनट में पासो आऊं। आऊं। एन अरे के माथे मेह है, एन नदी आई। नदी आई री, एन थे के मती जाओ। उठीने कऊं होयो के उण राजा कोई ऑर्डर दियो सपेरे ने। हाँ। हींडो अण काणू उण हेर में मंडायो, उण राजा रे गांव में मंडायो। सपेरे ने ऑर्डर दियो, जो सपेरो लायो हाप पकड़। हाँ, हाँ। हाप पकड़न लायो, जो हार रोणी रो मेलड़ो गुंडो रे मो। मो। जको रोणी कह्यो के हाव हार कने ठा नी है, गुंडो मैं मेल्यो। मैं मेल्यो। मारे ऊभ साड़नी जणो हार मैं मेल्यो। मेल्यो। हार थे तो सीधे ऊंडो गुंडो में हाथ घा दीजो। हार दासी देखियो, उण रोणी री दासी देखियो मेलते। हाँ, हाँ। उण दासी के हार मेल दो, दो कोई हींडी ने हार अड़ियो। अड़ियो। दासी के हार मेल दो। हाँ। जणा उण मेलियो कोनी, दासी हार हींडी हींडती हींडती हार काढ़ ने उण मुंह हरका दियो। हरका दियो। दासी कह्यो के हार रोणी लेन की हींडे उतरती सीधी रथ माथे सड़ी। हार उठे पड़ियो। पड़ियो। एन उठूं ले सपेरे ने, एन आया जको हार उठूं काढ़ लियो। लियो। एन हार री जगह जो हाप ने बोंध दियो। हाँ। हाप ने पेट में बोंध सपेरो तो गयो। एन पाड़े दो सैनिक पाड़े उबा रिया सेठी तक। हाँ, हाँ। एक मेल दी बगसलान लकड़ी री। हाँ, हाँ। ओ राजा गयो जको थोड़ो सेठी ऊभो रे, घोड़े परो उतरन सीधो जान के भाई उण के एलान दियोड़ा के फलाणी जगह खोग रे मो पड़ियो। पड़ियो है। अण जाते हाथ घात्यो हाप रे मो बंधोड़ो हो, हाँ। बस में बंध्यो काबू, हाँ, हाँ। हाप बळोड़ो री। री। एन उण राजा रे भाई जाट जको राजा खत्म हो गयो। राजा थोने को आई मुरसाघात आ, अण की अर अतरो कियो न राजा पड़ियो हेठो। अरे। राजा हेठो पड़ियो, अन बे सैनिक उण राजा रा हाथ त्यार, अन उण राजा ने घात दियो बगस रे मो। हाँ। बगस में परो घात, माथे ढक परो दे, हाँ, हाँ। करनाळो घात, हाँ, हाँ। एन पाणी रे मो हराय दियो। दियो। पाणी रे मो पेटी बाधी। एन पेटी ऊपर बो पाणी आयो थोड़ो हलो, जो पाणी रे मो पेटी बुई जावे। बुई जाए। तो वो राजा कह्यो, 5 मिनट हूँ आऊँ। वो राजा आयो नी, 15 मिनट डी गया, आधो घंटो, 2 घंटा, 3 घंटा, 4 घंटा, राजा आयो क्यों नी? अन राणी कह्यो रे जाओ, राजा क्यों नी आया? कऊँ कारण होयो? जाओ। जाओ। ए उठे गया जान जावे ज्यों, उठे गया ज्यों तो कोई राजा न कोई बात, घोड़ो ऊभो। घोड़ो एकलो ऊभो है ना? घोड़ो एकलो ऊभो। हाँ, हाँ। ए घोड़े ने झाल न पासो लाया, राणी ने कह्यो कि राजा उठे है कोई नी। नी। नहीं कि राजा उठे है कोई। है कोई। राणी विचार कीनो रे, ओ राजा लड़ी रियो कोनी, राजा रे डाढ़ में कालो मस्करी कर दी। अन राजा मस्करी जरूर कर दी। कर दी, जगह फर्क हो। अन राणी राजा में घात तो की जगह फर्क है को नी। नी। राणी बणे आपरे हाळी बळदियों ने कह्यो, हाँ। रात बरात भाइयों पोरो राखणो पड़ी थोने। अठे। हाँ, अठे। हाँ। अठे पोरो राखणो पड़ी। हाँ। रात रा कोई मनक मारे मने हेलो के बना रावळे में बड़नो नी। सही है। वा भाई राजा रो घोड़ो लान आपरे मुंह पायगो बोंध दियो। हाँ। एन बड़ा सैनिक उण राजा रे हारा किवड़ा हाळी बळदी उठे रही सैनिक बनायोड़ा। हाँ। बे पोरे हो गया। बो हूँ थोने कहूँ बा बगस हो बो लकड़ी रो जो पाणी रे माथे तिरतो, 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 दन उगो जड़े 40-50 को भों में गयो। गयो बराबर। 40-50 को री भों में गयो, धके राजा री नगरी आई। नगरी। नगरी आई तो राजा री एक बाई। हाँ, हाँ। राजा री बाई आगे बस में नदी न आगे बारों जोन बुलायोड़ी हगाई रे, हगाई की जोन आवे ही। हाँ, हाँ। नदी रे मो उण आपरी उण बसी राजा री लड़की है जको दासियों ने मेली जो पेंप रा फूल के नदी रे मो हरा दो। हरा दो। जको म्हारे कंवर सा आई जणो बे लेन आई, मने फूल दई, सुगंध आई जोन में। हाँ, हाँ। तो बे सुगंधी फूल भेज्या पाणी रे मों, बे फूल आया न वो जोन बणोड़ी आवे ही जण बे फूल देखे वो न्याव रे मूं पार व्यो। हाँ। अन फूल लेवण वास्ते झूंपो घाल्यो। घाल्यो। अन लारे फूल मसळी रे झालोड़ो हो। हाँ। अन मसळी छबड़को मारियो, राजा रो वो कंवर डगियो जो दे पाणी में। हाँ। पासो बारे आयो को नी। पासो उण नगरी रे राजा ने आन कह्यो कि सा, म्हारे तो कंवर सा जो पाणी में काम आया। बा उण राजा री बाई उण झरूके बैठी, बा उण नदी रे मों निंग राखे, मैं पेंप रा फूल भेज्या, नी भेज्या होतो नी तो क्यों अड़ो होत। आज ही वो कंवर सा पाणी हूँ बारे आवे, कंवर सा पाणी हूँ बारे आवे। हमें आवे, हमें आवे, हमें। उण वास्ते बा यूं बैठी रोज जोवे। जोवे। दन उगो न बा लकड़ी री पेटी आवती देखी ने उण सैनिकों ने कह्यो रे, जावो नदी री दरिया माथे। दरिया माथे जाओ ने। दरिया माथे गया जो तो बा पेटी आवे, पेटी लय में आई। हाँ, हाँ। लय में आई ने खोस अन लीनी बारे। बारे। बारे ला पेटी बाईसा मंगाई। मंगाई। पेटी जान लेन गया, बाईसा रहती कक्ष में लान पेटी जान वो करनालो खोल्यो, मूं है जो कंवर निकल गयो है, जीवित हो गयो। ना, हाँ। वो मुरसाघात आयोड़ी कोई हा भो कहीं नहीं ले, जहर सड़ गयो। हाँ। वो पेटी लाई ने बाईसा हुक्म दियो राणी ने, राणी दियो राजा ने, के सा के पेटी लादी ने जगह ने मूं है कोई कंवर सा। कंवर सा, जगह फर्क है को। जगह फर्क है को। नहीं। एन ने जो हमार लाओ कोई राज वेदिया। हाँ, हाँ, कौन है ये? वाह भाई, उठे गोम रे पहाड़े एक गुरु महाराज रेवे। हाँ, हाँ। एन वो झाड़ो देन वो बस वो उतारे। उतारे। तो उण गुरु महाराज ने जान राजा लाया है। लाया है। राजा लान उन्हें जो उन्हें दियो झाड़ो। झाड़ो दियो। हाँ, हाँ। एन वेदियो लान ने जो उन्हें औषधि दीनी। हाँ, हाँ। एन उन कंवर रो जहर उतर। जो है। जहर उतरियो न कंवर ठोरियो लवणो न मेलात देखियो बीजो। ओ हो हो। कंवर कहे रे मूं कटे, मारे आडा वाला को आ नहीं है। हाँ, हाँ। यानी आडा वाला की करे। मैं मारे न और लग मेरे तो भेज देख, देखो मारे आडा है। हाँ, हाँ। हागे जेड़ा ही है। हाँ। वाह भाई, अण कंवर देखियो, अठी लवणो फोरियो, बा बाई पहाड़े ऊभी, अण देखियो, कंवर बाई देखियो बीजी। बीजी। अण देखी बीजी बाई जण टेम रे मो कंवर सा पूछ्यो, बाई पूछ्यो, कंवर सा पूछ्यो, बाई कियो राजियो कोण? हाँ, कियो राजियो है? बाई आपरो रावळो बतायो। हाँ। एन कंवर सा देखियो, हूँ आयो बीजे गाम आयो। बीजे गाम आयो। जणो अणो अणो हमने विवाह करणो। वाह भाई, बाई रो आप उण बाई आदेश दे दियो। दे दियो। जौन पहल के कंवारी गी, एन आधे टेम बंदड़ो खत्म हो गयो। हो गयो। एन आपणे तो विवाह ही करणो। नदी में जोवे, नदी में ही लादो। हाँ, हाँ। जठे जठे वाट जो जठे लाद गयो। वाह भाई, बाई तो तेल सरोड़ा हाई, ब्राह्मण ने बुलायो कि भाई, परमे जौन गीज की नहीं आई तो हमें जौन बीजी आई। आई री। कंवर सा तो लाद गया। लाद गया। वाह भाई, फटा देणी जोशी बुला। अरे। एन राजा ने फेरो दे दियो है। ब्याव कर दियो। हाँ। दो तो भी हमें दो धकड़ा थाके। बुनो करियो ब्याह, ब्याह करियो, न हमें उन्हें दाईजो बीजो तय करियो, दाईजो बीजो दे, रथ बीजा जोता, न हमें बो बैठो, बो के, हाँ। बो बैठो उन्हें हाव सेत हुयो। हाँ, हाँ। बण कह्यो सा के हमें मारे तो अठे रहणो है को नहीं। तो उण कह्यो के रहणो कोनी थे, मैं थोरो ब्याह करियो है। ब्याह करियो है। ले जाओ तो मने लेन जाओ भेळी। भेळी। हाँ। अण भेळी रो नाम लियो, अण कह्यो रे आगे ही दुख घणो ही। घणो ही है। अजे ठिकाणो को पड़्यो नहीं, उठे तो हुई घात। घात। आई के भेळी आलो कठे राख। राख। अने बा जी में बा लागोड़ी कठे आया, कठे आया। हाँ, हाँ। एन बाई ने विचार होयो, ओ रे कोन जातो। गुरु महाराज कने उन पिताजी रे जो राजा रे गुरु हा, हाँ, हाँ। एन बे बहुत महात्मा हा। अगड़ा मोटा। हमें बा दासियों दो भेळी ले, एन बाई सा गुरु महाराज ने कने गी, दादा गुरु कने गी। गुरु महाराज कने जान प्रार्थना करन, गुरु महाराज, बाई के क्यों आई, गुरु महाराज के क्यों आया बसा? हाँ। के मारे निठा तो म्हारे पहल के जोनी बस में रही। रही। आज थे है जो झाड़ो दियो बे हूँ बोरो मैं ब्याव करियो। करियो। एन बे कंवर सा डरे को नहीं। एन म्हारे कंवर सा अठे राखणा। राखणा। गुरु महाराज जी डोरो करन दियो है। अरे। डोरो करन दियो न कहे थू थारे यूं करजे। अरे। अरे जको थू कंवर सा रे थारे थू हुवे भी मने ऊंग आवे। हाँ, हाँ। जण टेम में गळे रे में डोरो बांध दे। दे दी। डोरो बांधी। हाँ। जण टेम रे में ऊंदरो हो जाए। बाई सा डोरो करा लेन आया रा। अरे। एन दन भर रिया चौपड़ खेलिया। हाँ, हाँ। सोम रा बळ जळू कराया। हाँ, हाँ। एन आप मेलात में हुता है। अरे। जण टेम में बाई होळा डोरो बांध दियो। दियो। डोरो बांध ऊंदरो हो गया। अरे मोटी कोळ ओढ़ी पड़िया फरे और महल रे में। हाँ, हाँ। बाई के ओ हगेड़ो होयो। हाँ। हमें जा परो हावळ। हाँ। एने उण राजा कंवर सा देखियो रे, दीख रे, हंसी हुई, हमें राणी ने छोड़ना आया, अण हिसाब हूँ। हाँ, हाँ। एन हमें हाले हाथे घणी ले जावां, पण हुई हंसी घणी। हंसी हुई। ऊंदरो बणा दियो, हमें करो कहूँ। हमें करो कहूँ। हुआ भाई, यूं करतो करतो हमें ऊंदरो बो, हमें दन दन ऊंदरो राखे, दन बदे ने डोरो खोल दे। डोरो खोले। हाँ। एन आपरे बळू दळू आराम करे, दासियों लावे थाळ। दो जणा जीमे, चौपड़ रमे, बैठा ऐश करे। हमें तो न कहूँ, बाई सा ने हेल लागी, 10-15 दन होया। हाँ, हाँ। एन बाई सा देखियो भाई, हमें कठे जावे को नहीं। एन आ तो जो वो कमाड़ो रियो खुलो। हाँ। ऊंदरो कठे, ऊंदरो मिना मार दे, मार दे। ऊंदरो तो कुत्ता मार दे, ऊंदरो कठे जाए। जाए। वाह भाई, ऊंदरी है थोने को ओट लादी हेल। हाँ, हाँ। एन आथणा दन राखियो ऊंदरो। ऊंदरो। एन बाई जी पोंतरी अठी अठी गुदावड़ियों हुई, भेळी हुई, बातों में जको पड़ी बातें। बातें। बातें पड़ी जो हवार ऊंदरे ने छोड़ोड़ो। हाँ। ऊंदरो बाई जी बाहर निकले, लार लार बाहर निकल गया। ऊंदरो निकलियो ओटो बारे जको ऊंदरो दौड़तो दौड़तो हाडी बारे गड़िया। गड़िया। ऊंदरो गयो परो घणी भों। घणी भों, पकड़। आ बाई जी दन री बदोण पासा नटी, अण खूणे जोयो, अण खूणे जोयो, कोई वस्त्र जोया, ऊंदरो मो हो को नी। अण देख ऊंदरो कठने गयो। गयो कठने। बाई जी कयो रे, केड़ी किनी है, हूँ आज मोड़ो में कठे बात हथाई माथे गी। गी। हवा भाई, बाई जी गी गुरु महाराज कने जाती दौड़ती दो दावड़ियों ले। हाँ, गुरु महाराज मारो ऊंदरो गयो परो मैं। तो के थू अठा थू है जो थने कर दूँ हवड़ी। हवड़ी। एन थू पकड़ लिया पासो। पासो। तो बाप जी हवड़ी तो करो, हाँ। पण पास हवड़ी थे करो, पण पास हूँ पासी स्त्री कीकर बणूं? पासी कीकर बणूं? कीकर बणूं? आप गुरु महाराज जी मंत्र ने हाथ में घाती अंगूठी। हाँ, हाँ। अंगूठी घाती थू जी हाथों री पोखों, पोखों। पगों रा हो जाई पग। पग। एन थू हवड़ी हो जाई। हाँ, हाँ। हाथ में अंगूठी घाती वणी हवड़ी ने बारे काढ़ी ने के पासी स्त्री हो गी। अण देखी, ओ तो कोमड़ो ठे गयो। ठे गयो। हमें हाथ में अंगूठी घाती हवड़ी वणी ने हमें वो ऊंदरे ने जोड़ने वास्ते बेफारो थकी हुई लारे। लारे। अंधेरी लारे पंडू दौड़तो दौड़तो अण ऊंदरे लारे पाद फोड़ी हवड़ी ऊंदरे देखी। हाँ, हाँ। ऊंदरो हवड़ी ले मारे बल में बड़ जावे कोई भी। हाँ, हाँ। ऊंदरो बड़े बल में हवड़ी माथे जाती रे, पासी हवड़ी गरड़ो कर री खान, पासी आवे तो ऊंदरो भळे दीकरो जाए पाछो। भळे। हवड़ी री मीट पड़े, ऊंदरो पाछो कटे बड़ जावे। हाँ, हाँ। हवड़ी देखे ऊंदरो अठे है। हाँ, हमें हवड़ी जो स्त्री रूप में हूँ, हाँ। तो ऊंदरो अपन लादे नी। लादे नी। हमें हवड़ी माथ फरे, ऊंदरे नकी हवड़ी देख लीवी। हाँ। हवड़ी उन देखी, ऊंदरे मन देख ली। हाँ। हमें थोने को माथे पड़ गई रात। हाँ। रात पड़ गई, हमें ऊंदरे देखियो, हमें ठयो। ठयो। ऊंदरो दौड़तो दौड़तो एक राजा री हवेली आई। हाँ। राजा री बाई उठे या कंवारी गागर पूजे। पूजे। हाँ। अन रोज है जो फूलों रे हाथे तुले। तुले। फूलों रे हाथे तुले न कंवारी गागर पूजे, बा वणे जको जाई जलमी 12 साल री हुयो रे बाद में मनुष्य रो मुंडो देखियो को नी। नी। उन्हें हजम आई, हाँ। उन दिन है जको मनुष्य रो मुंडो नी देखियो। देखियो। उन्हें नेम झालड़ो भाई मुंडो देखूं तो मारे जको मारो ब्याव है, हाँ। अने मारे पति रो ही मुंडो देखूं। देखूं, देखूं। बा उण महल रे मो अकेली उन्हें दो तीन दावड़ियों लागोड़ियों ने हाजरियों में, हाँ। ने जो बा महल रे मो एकली। हाँ। अठीने वे ऊंदरो होळे होळे करतो करतो महल रे ले में पूग गयो। गयो। हाँ। महल रे ले में पूगो, उठे वो जंगलो। जंगलो। जंगले वो ऊंदरी है जो दे महल में। महल में। उठे आगे उठे। हवड़ी उठे जान अटक गी। गी। हमें हवड़ी वो महल माथे बैठी। बैठी। एन ऊंदरो बड़ गयो ने अलबायो महल में। महल में। बस। ऊंदरो महल में बड़ियो ने के उण राजा री बाई देखियो। देखियो। के सुओ कठो है, जड़े सुए रे बो देखियो कोकण पेरोड़ो। हाँ। वो डोरो बांधोड़ो देखियो नी। हाँ। बाई सुओ बो जान बाई कने पड़ियो जान पगों में। हाँ, हाँ। के हूँ सुए ने जोयो ने के बाप रे डोरो कण बांध दियो। हाँ। अण कर डोरो खोलियो। खोलियो। के 25 बरस जवान। बाई कहे रे ओ कौन ऊंदरो? हाँ, हाँ। देखे डोरो खोलियो ऊंदरो। हाँ। ओ कौन डब्बो? ओ कौन डब्बो? एन बा बण जान बाई ने मुरस लगा आई है। हाँ। जण टेम में बाई रो जीवणो हाथ पकड़ बैठी किनी। हाँ, हाँ। बैठी जीवणो हाथ पकड़ियो अन बाई ने हावसेत हो। बाई हावसेत होते ही स्यार ओंटा दोली खाय। हाँ, भले। ए लो। बाई कह्यो के सा, हूँ तो आपने परणीज गी। क्यों परणीज गी? हाँ। डोरो के बालियो खोल्यो मारे? हाँ, डोरो क्यों खोल्यो है? अके थोरे बांधियो कण? हाँ। के मारे धके एक तो लारे सोड़ ना उठे, हाँ। एक भळे लारे सोड़ ना, थूं तीजी तैयार हो गी। अण के सा करो बात भलो ही बी। बी। पण हूँ थे मारा पति, हूँ थोरी पत्नी। मैं तो थोरे मन मन में मान लिया। मान लिया, एन मैं आपरे दोली है जो फेरो खाय लियो। एन राजा महाराजा रो के आप तो खुद हो, खुद हो। अन तरवार देती फेरो खावे। हाँ, हाँ। एन आप तो खुद ही हो। खुद ही हो। आप हो कौन? के थे तो परणी जी क्या पूछे? हाँ। तो के थे हो जो कोई हो, हो जो कोई हो, पण हूँ थोरो जो पति मैं तो मान लिया। मैं तो मैं। वाह भाई, हमें बा हवली बैठी अडीके, ऊंदरो बारे जावे तो पकड़ूं। पकड़ूं। बा रात भर उण महल रे माथे री, अन उण महल रे में गुणमणे। गुणमणे। अन बा में हवली ओड़ी बैठी, हमें स्त्री हो जावे, हाँ। तो मनक देख ले, देख ले। हवली बैठी। बैठी। अन कोन राखे बा। हाँ, हाँ। एन बे दासियों बारले पाए ऊभी, पोरायत नीचे हुणे, दासियों हुणे। हुणे। दासियों जान होळे के बात कीनी रोणी सा ने। हाँ, हाँ। के महल रे मो कोई गुणमणे। गुणमणे है। गुणमणे है। दासियों कीनी मोणी ने बात, न रोणी की राजा ने बात, के सा के ओमने तो कोई कोम गलत हो गयो। तो उणके पोरा लागोड़ा लारे जान जोवे तो कोई सींका हींका कहीं नी, कहीं पग नी कोई पारे वो तो आयो कठो। आयो कठो, आयो की करे? वाह भाई, राजा दियो हुक्म के भाई वे जके नीसो लावो, लावो। एन हूली चढ़ाय दो। दो। हूली रो हुक्म हुयो, दासी आन कह्यो, बाई सा, हाँ। राजा हूली रो ऑर्डर काढ़ दियो है। हूली रो ऑर्डर काढ़ियो तो उण कह्यो रे, हमें हूली रो ऑर्डर काढ़ियो, राजा हुक्म कर दियो। राजा हूँ, राणी हूँ मैं आज्ञा मारी माता हूँ ली कोनी। ली कोनी। एन आप प्रगट हो गया महल में, सपावण ने कठी मांगा नी। नी। अण कह्यो कि पहाड़ हेठ री हवेली है, हेठ रे पड़ियो रू। रू। रू में जान बड़ जाओ। जाओ। वाह भाई, उठूं वो फाटक खोल दे, वो दरवाजो खोलियो है बाहर लोटी रो। हाँ, हाँ। एन जंगलो री अलबारी खोल, उन्हें झप देणी, वो राजपूत हो। हाँ, हाँ। धके पड़ियो हेठो रे रू। रू। उन्हें दरवाजे रे अलबारी में निकलते दे फलांग मारियो दे राजा रे रू में। रू में। राजा रे रू में बड़िया, हमें बे जो सैनिकों ने भेजिया, आया महल रे मो। हाँ। महल में आया, बाई जी एकला ही बैठा। बैठा। हाँ। अठी जोयो, अठी जोयो। ओए कह्यो कि झूठा। हाँ। बाई रे महल में कोण ही नी। कोण ही नी। एन आप है जको कूड़ क्यों बोलियो? कूड़ क्यों बोलियो? दासियों के मरे जको रो माल खाया, लाओ बाई, लाओ फूल। हाँ। हमें बगीचे में जान फूल लाया। हाँ। एन ताखड़ी मोंडी है। मोंडी है। तो हदा बाई फूलों रे पाड़े तुलती बा है, जो आस मर्द रो पल्लो लागो। हाँ। एन फूलों ऊंसी आई कोई नी। नी। तो बाई रे फूल तोलता जण फूल लाता 25 किला वो माप हो। हाँ। 25 किला फूल लान कोंटे मेल्या, बाई ने तोली, 25 किला फूल ऊंसी आई कोई नी। नी। ऊंसी नी आई जणो कह्यो के भाई, बाई जी रे हाथे राते कोई हो। हो। वाह भाई, सह करो आड़े पाड़े। हाँ। अन हेठ रहे रू घणो। हाँ। कोनी उठे ही कोई जा सके। हाँ। हैं, हेठ रू घणो है। हाँ। अन उठे ही जाओ, हेठ घरे पूछ, हेठ ने कहे, आड़ो खोल, हाँ। थारे कोई गोदाम रो, इने मो रू पड़्यो, मारो कोई मुलजम है। हाँ। एन जान हेठ मळियो वो कंवर सा। हाँ। हेठ ने कहे, हेठो मारी जान बसाओ। जान देगा। एन राजा मने जो हूली साड़ दे। राजा हेठ ने जान बसावण बात कियो, हेठोणी दयालु। दयालु। हेठोणी के इयो जान बसे कोनी। हाँ। आमने लड़की है जो लड़की रे महल में कमरे में। वाह भाई, उन्हें जको हेठोणी कह्यो, हेठ मोन लियो कि ई जान कीकर बसाऊं। बसाऊं। आपरे बाई जी आ, हेठों रे मोटी बाई आ, हाँ। एन बाई रे कमरे में बाड़ दिया। बाई रे कमरे में बाड़िया, एन तलास रे मों ताळो खोलियो, तलास में सैनिक गया। गया। पूरी रूह री तलाश की, पूरे रूह रे मों भाला ठोरिया। ठोरिया। एन उठे कोई मुलजम मळियो को नी। नी। एन उनके थारो घर बता। बता। हेठों कह्यो के घर तो मारो पड़ियो खुलो। खुलो। एन हेलो कीनो पावणो, थे तो बारे आवो। हाँ। एन बेटी ने कहे, बेटा थू ही बारे आव, बारे। अने घर जोवण दे। जोवण दे। ए जको बा हेठों री बेटी, एन बो पावणो बारे आया रा। आया रा। एन हेठों ने घर हूंपियो फौज ने। हाँ। वा तो सैनिक जान घर बीजो संभाळो ले। अरे। एन पासा राजा ने कह्यो, अठे तो है कोई नी। राजा कह्यो, बेंब है। बेंब है। बेंब रो कह्यो, राणी ने जान बाई कह्यो, बेंब नी है। हाँ। तो के ओ है तोंबे रो है, को सर्प जात रो, ओ है डोरो। डोरो। मारे महल में आयो ऊंदरो। ऊंदरो। मैं डोरो खोल्यो। खोल्यो। एन 25 रो जवान हो गयो है। एन बाई जी जान राजा ने कह्यो, बाई रो ब्याव कर दियो। एक बाई रो ब्याव कर दो आमने हाथों। हाँ। एन बाई रे महल रे मों जो कंवर सा आया। आया। राजा ऐलान कियो। हाँ। राजा कह्यो कि सोई गुनाह माफ है। हाँ। एन जको वे जठे ही मारी पुत्री रो वर मारे है दोमाद। हाँ। एन मारे कचेड़ी में हाजर हो जावे। हमें उठी ने राजा ऐलान दियो, हमें बो के अठे तो वा हेठ के मारी लड़की परणाऊं। परणाऊं। मैं पाप लगा दियो, परणीजणो ही पड़ी। हाँ। अठीने राजा के मारी कंवरी परणाऊं। परणाऊं। एन बा हंवली उण महल रे माथे ऊभी विचार करे। करे। ऐलान होयो। एक बल्ला रे अडीके। एक ती चौथी अडीके, अडीके, तीन अठे खोंचा ताणो करे। एक राजा रे महल माथे हंवली होयोड़ी, हाँ, हाँ। एक राजा री कंवरी, एक हेठ री बेटी। हाँ, हाँ। वा भाई उण हेठ ने, कंवरी हेठ री बेटी कह्यो के मैं मारे पति मोन लिया। थोरे मारी माँ रे मुंडे हूँ, थोरे मुंडे होयो भाई, उण कमरे में जा बेटी रे। हाँ। उण के मैं मोरे मेलियो, मैं मोरे आंगण मेलियो। मेलियो। मोरो तो जमाई होई है। वा भाई ये थोने को तीनों ही हमें बा उण हेठ री लड़की के हमें आगे हूँ हालो जकी बात करो। हालो। हालो। हाँ। एन उन्ने बो उन अतरी बात करी, हेठ री बेटी ने घरों बाहर निकलती देखिया। हाँ। एन बा राजा री कंवरी महल रे मों बैठी जोवे ही। जोवे ही। एन दासियों ने कहे, बे जा थोरे बहनोई सा। बे जा। एन छेका लावो भाई मारो। हाँ, सा लावो। एन बा धके खोसियो ही जावे। जावे। वा भाई, हमें बा थोने कूं बो उठे हाको होयो के उठे के हमें 2-4 दिन बीत गया। हाँ, हाँ। हमें बो हाको होयो, बण रोणी ने ठा पड़ियो, बा जो लारे छोड़ न आया। हाँ, हाँ। बण ने बे सैनिक लारे भेजोड़े है, कटी कटी जो। जो। बण रोणी ने ठा पड़ियो, जान सैनिक गयो के उण गांव रे मों तीन रोणियों। हाँ, हाँ। दो रोणी, एक राजा री है बेटी, हाँ। एक नगर सेठ री बेटी। बेटी। दो परणीजोड़ी है। हाँ। एन उठे धमाधमो हाले। हाले। एन मोने के मैं जाणो मोरे आमने राजा आ गई है। वा भाई बो सैनिक उठे गयो, बाई आप रथ लेन उठे हेर में आई। आई। एन हमें राजा री बेटी वो विचार कीनो, बो महल रे माथे बा बैठी, बैठी। बा इंतजार करी। बा झटा दे उठी जको आपरे बींटी काढ दे, नीची आन बींटी काढ दे, स्त्री हो गई। हमें बा जकी बा उठे जीवन बसाई जकी बा खोसे के पति मारो, मारो। हेठ री बेटी के पति मारो। उन दो लड़तो देखी। देखी। राजा री कंवरी कोई कने कोई अडीकी कोई बात, बाई सीधी आन हाथ पकड़ लियो। लियो। हमें राजा रे खोसा तोणी लारे राजा ने कई लारूं साल खोसे, हाँ, हाँ। दो हाथ जालियों को ऊभी, हाँ, हाँ। हमें तीन ऊभी। तीन ऊभी, चौथी भी डिगी है। तीन ऊभी इन बे हमें उन्ने मों बा खोसा तोण लागोड़ी। हाँ, हाँ। एन जड़े सोतोड़ी आय। पूगी है। पूगी। सोतोड़ी आई ने लणुबोड़ी देखी तीनों ने, हाँ, हाँ। बा तो उनो अधिकार पक्को हो। पक्को। बाई आने जो धको लणुब गी है। जाओ रोडो आगी। हाँ। कोण हो थे? कोण? वो तो है पति म्हारो। म्हारो कंवर सा राजा म्हारो है। म्हारो है। एन थे अठे कऊं करो? कऊं करो? अन के थारे जड़ो ही म्हारो है। म्हारो है। बा के थारे जड़ो ही म्हारो। एन जड़े एक महात्मा आया है। आया है। हाँ, हाँ। कौन? जको झाड़ो दियो, जको ऊंदरो बणायो, तांत्रिक करन दियो नी। हाँ, वो हागी। वो ही महात्मा आयो लारे। हाँ, हाँ। महात्मा देख्यो बेटी तो निकळ गई, हाँ, हाँ। एन अने पति यूं मळे कोनी। वो ही महात्मा लारे आयो। आया। हाँ, हाँ। ए स्यारां ऊभी खोसे। खोसे। तो उठे हेठ जोवे, हाँ। राजा जोवे, हाँ, जोवे। अन देख्यो ओ केड़ो। ओ केड़ो। स्यार स्यार अने दोळी उड़ी। हाँ, हाँ। अन कह्यो जड़े रे महात्मा आया। आया। हाँ, हाँ। महात्मा आन पूछ्यो, भाई, ये लड़ो क्यों? लड़ो क्यों? हाँ। उण कह्यो, हाँ। मोड़ ने बात बताई, इयो अण अधिकार पहलो म्हारो। हाँ। बीजोड़ी कह्यो, हाँ। के अधिकार म्हारो। म्हारो। अण के पहलो म्हारो, उण के बीजो अधिकार म्हारो। म्हारो। तीजोड़ी बोली, गोंठ मैं खोली। मैं खोली, ऊंदरे। हाँ, हाँ। अधिकार म्हारो। म्हारो। चौथोड़ी के जियाई मैं बसाई। मैं बसाई। अधिकार म्हारो। हाँ। जणा महात्मा कहे थे हाथ छोड़ो। छोड़ो। छोड़ ने कह्यो के, ए राजा, हाँ। थू है जठी राजा वो, भले कंवर वो। कंवर वो। ए स्यारों ही थारे बराबर है। बराबर है। हैं कि स्यारों ही थारे बराबर है, कौन है दो बराबर। बराबर है। उण मोटोड़ी ने कह्यो, देख, हाँ। आज थे थारे हूँ कदे ही ओ सूको। सूको, हाँ, सूको। उण बाज में आ है जको ने बसायो। बसायो। हाँ। उण वस में ओ ना खोज में आई। आई। आई इंतजार करे कि भाई पति रो मुंडो नी देखो, बीजे रो मुंडो देखो को नी। अण है जको भोळा रो में ऊंदरे रो गोंठ खोली, हाँ। अन मर्द होयो, आई अनो अधिकार बराबर। हो गयो। हेठ री बेटी रो अधिकार बराबर है। बराबर, क्या बसायो? अने बसायो। वाह भाई, अण कह्यो, उण कह्यो, भाई, महात्मा कह दियो, हाँ। अन महात्मा दीनी आशीष, आशीष। जाओ भाई, तीनों री अधिकार स्यारों री बराबर, बराबर, एन स्यारों री मोन बराबर राख जी। हाँ। जणा राजा कह्यो कि भाई, हमें जो स्यार ही म्हारी है पुत्रियां, एन आज करो म्हारे अठे जेज, जेज। एन हूँ है जो करां अमल रो हेलो, हेलो। एन दाईजो दे हूँ। हमें भाई ठिकाणे री बात। हाँ। वाह भाई, ठिकाणे हेलो करायो तो अठीने उण हेठो रे घरे बे तैयारी करी। तैयारी करी भाई। उठे तैयारी करी, वो आपरे धन, माल, डोली, दावड़ियों बीजी हाथे दीनी। हाँ, हाँ। तो बोई है जो नगर सेठ हो, उन्हीं दाईजियों हीरा, माणक, मोती, पन्ना, उन्हीं एक है जो रथ भरियो है। ओहो। एन बेटी ने दाईजो दियो। दियो है। जोर रो। हाँ, हाँ। मोय करन रिया, जड़ राजा लारे बोई पूग गयो है। बोई पूगो बे उठे देख उण कहे कि सा म्हारे ही जको दाईजो पड़ियो है। पड़ियो तैयार। तैयार करियोड़ो। उण कहे कि बाई कहे मोरे के केद ने रहे हो। रहे हो। बोई दाईजो लावणो है। लावणो है। बाई कहे, हाँ बागो, हूँ तो अठे छोड़न जाऊँ कोनी। हाँ, हाँ। थे लान पुगो म्हारे। हाँ, हाँ। कोनी ने कूद जावे तो। हाँ। वो तो दाईजो तैयार ही हो। हाँ। एन उठो कणवारियो गयो जो रथ बीजा पालकियों जोत। हाँ। एन में तीन दाईजा किया भेळा। भेळा। एन मोटोड़ी बैठी हेंगो धके, धके। रथ रे मो। हाँ, हाँ। एन उठो हिंडो हालतो ही रियो। रियो है। हालतो हालतो बे तो मोटे होया नसीता। नसीता। राजा देख्यो भाई, ओपी उन्हें खत्म कर दियो। दियो। हमारे रानी लानी री है। रानी है, मैं दासी बनावणी है। हाँ। वाह भाई, बे तो थाने को धड़मजलो धड़को, ओ लड़ती गड़ को बीजे दिन पोस गयो है। क्यों मुको? हाँ, आगे मुकाम। आगे मुकाम पहुंच गयो। हाँ। बीजे दिन आगे मुकाम पहुंच गयो ने ढोल बाजियो नगर रे, भाई, नगरी रे मो। नगरी रो ढोल बाजियो ने राजा रे अठे हुणी धड़ा धड़। हाँ, अने कणवारी कोई बेते हुणियो ने राजा के सीधो ही कणवारी घोड़ो खोसियो। हाँ। अने राजा ने अतला दीनी है। राजा देखे मारे तो ही पास आया। राजा ने अतला दीनी, ने राजा ने के राजा के उन्हें के ढोल बाजे, के जाओ खबर करो। खबर करो कि क्या नवाजे? क्या ढोल बाजे? ढोल बाजे कोन रो? हाँ, हाँ। उन्हें कणवारी जी के ढोल खुशी रो बाजे। हाँ। एन उन ढोली स्यार डाका दिया, राजा कणवारी जी के स्यार रानी रा ढोल बाजे। हाँ, हाँ। हैं के ढोल अण तरीके रो बाजे। एक भी बात नहीं। पार कूदा, बात सही है। एक भी बात नहीं है। अन विवाह स्यार है। राजा कहे, और एक रही जोंदा पड़े, अन नगरी में आयो, स्यार विवाह ने मारियो, हाप खादो। हाप हो गयो। बुलाओ भाई बोने, सैनिकों ने। पासो। पासा बुलाओ, थे खोखो खाली भेजियो के मो हाथ भेजियो? हाथ भेजियो। बुलाओ सपेरे ने। हाँ। सपेरे ने कह्यो, जहर थे उनो काढ्योड़ो हो, उन सर्प रो के मो हो? हो। उन कह्यो, सा जहर मैं नी काढ्यो। नी काढ्यो। सर्प ने पकड़, हाँ। एन मैं जहर काढ्यो नी। बांधियो काठो हागड़ो। काठो बांधियो। हाँ। सर्प तो उन्हें खा, बोने पूछ्यो, भाई सर्प खाधोड़ो के होश नहीं हो? होश नहीं हो। दो सैनिकों ने पूछ्यो, भाई होश हो थे पेटी में हो के नहीं हो? हाँ, हाँ। के होश नहीं हो। नहीं हो। होस नी हो, तो थे पेटी घात नोखी कठे? मैं पाणी देख्यो रे, इण कोई करम है। ओ आपणो राज जातो दिए। आपणो राज जातो दिए। ओ आधो हो न हमें राज आपणो नी रे। क्यों? आधो दियो न पछे उण में मेल मुलाकात राखियो, उस राज रहतो। हमें वो अतरो धंधो कियो न वो पासो आयो है, तो वो चार राणियां है, तो चार राज्य उणे हाथे। क्यों, चार राजा रो बळ है तो हाथे। हाँ। आज वो हमें चारों ने जान कही तो वे चार राजा उणे हाथ जोड़ी। जोड़ी था। आज तो कोण नी जाणे। ओ राजा उठूं चढ़ियो घोड़े। हाँ। घोड़े चढ़ियो राजा, उठे आन आप है जको राजा उणे हाथ में हूतरी आटी। आटी हूतरी हाथ में लेन जान क्षमा मांगने आयो। ए राजा, एन हाथ में हूतरी आटी लाज राखजो। राखजो। एन मैं मारा करवत कर लिया है। मैं थूं आयो तो लड़ने और राजी बण काणो राख्यो तो लड़ाई में थूं धारे नी, मां छळ करन खत्म करणो है। हाँ। एन मने जेड़ो गांवड़िया मारे ही राखजे। राखजे। एन हेंग राज तो लेजे मती। उण के इती पोथे आया रा। आया रा, एन बीजो मारे राज थों राखणो हो अठे को नी। पण राजा ध्यान राखजो। ध्यान राखजो। राजा कहे रे, अन्नो खार कदे जावे भाई? कदे जावे भाई? ए राजा ने मनवार नी कीनी। हाँ। राजा ने कहे, राजा कियो रवान के ध्यान राख, वे रवान होयो के ध्यान राखजो। ध्यान राखजो। राजा विचार कीनो आदमी बीजो। बीजो। वाह भाई, बण विचार यो कियो है। एन उण विचार कीनो हमें आपणे हेंग ठाट वोट है। हाँ। एन आपणे कने हेंग धन माल घणो ही। घणो ही, एन घणो ही। आपणे हमें जको तालाब खोदणा शुरू करो। करो। भाई ने बुझे याद उणे। हमें मेला तरफ में चार राणियों भेळी हुई। हुई। एन चार ही राणियों हरीका वाव ढोळे। ढोळे। उण राजा ने थाळ जिमावे। हाँ। आसी तरह पढ़ावे। पढ़ावे। एन दिन टेम में उणे भाई ने बुझे याद आया। याद आया है। एन उण के इयो तो मळे को नी। नाडो खोदाओ। नाडो खोदाओ। खोदाओ। वाह भाई, उणा हवार रो आपरे कोई संतरी मंत्रियों ने जान आदेश दियो, टी टी गांव गांव रे में भाई फैमिली शुरू कर। वाह भाई, वो नाडो है, नेड़ी वे नदी। ए नाडो खोदाओ, नदी रो पाळ बांध दो, बंदो बांध दो। हमें वो नदी रे आडो, नदी रे आडो बंदो बंधा दो। हाँ। अठे पाणी आ जणो पार भरीजी। भरीजी। अठे हमने हेवज होय जाई। एन उठो पाड़ो बाबारो लारो बाड़ो फाटी। फाटी। एन अठे जो बंदो भरीजी। एन हमने गवालो जाई। वाह भाई, फैमिली हरू कीनी तो अटी अटी गांव में हुणे जो कोई आवे, आवे जके नी लगावे। लगावे। आलण दो भाई फैमिली। फरतो फरतो, यूं करतो करतो, 12 12 24 कोह में बा जको अकवा हुई। हुई है। अने उठे 2 टका, हाँ, दे है, दे। मजूरी। तो बे उठे बे दो ही भाई ने भोजाई बे तीनों ही काम करे, उठे जो टको टको कटे दे, कटे काम पूरो हो जावे, धके जावे, यूं फरता फरता बे कोमड़ो करे। करे। फरता फिरता बे कोमड़ो करे, बे हुआ फरता फिरता बे कोमड़ो करे, मोरे बा अकवा पोसी। पोसी। के 2 टका दे। 2 टका दे। एन उठे काम है जो 6 घंटा ही करणो है। करणो है। बोए के हालो भाई। हालो भाई, उठे आओ। 2 टका दे के बेवड़ा, अठे 2 दिन ये 2 टका वे। हाँ, एक दिन 2 टका वे। आमे तो ने कहूँ बे गाडा धोतियो पासे। धोतियो भाई, क्या तीन है? एने तीनों ही सड़ी, साड़ी है ठकरोणियों माथे। हाँ। हालो भाई। आया भाई यार। अमे बे भाई दुंदरी बदोण उठे। आया। आया। तो उठे धके उठे पाड़ला बारे, बारले गाँव भले खासा आवड़ा उण फैमिली मत ना, बंदो बांधने वास्ते। हाँ। तो बोने तंबू बीजा दीवड़ा, दीवड़ा। एन राजा री नगर में बे उठे रे। रे। अंधारो पड़ियो, बे उठे पोस गया है। अंधारो पड़ियो न पोस्या न वो राजा रो संतरी आयो जान के राजा के, हाँ। एक गाडो लेन तीन है भाई, भाई। एन दो है हाथे रोणियो। रोणियो। तीन लुगाई। तीन है लुगायो, तीन ही भाई, भाई आया है। आया। रोणियो तो कुण के? हाँ। उण राजा विचार कीनो, तीन ही है लुगायो, तीन ही भाई, जणो मारा भाई हो। आया रे। सही जी। मारा भाई होणा सही जी। राजा उठूं होळे देणी घोड़ो मंगा परो घोड़े सड़ ने होळे होळे फरणे वास्ते गया। और उठे गया न के बने भाई ने भुजायों ने हेंगों ने देख्या। देख्या। भाई भुजायों ने देख्या, अन विचार कीनो, हाँ, हमें पोसे, आपणे हमें, आपणो जको ओपियो नाडो पाळ बंधावे हा, हाँ, हाँ। अण हारू यो बंधावे हा। हाँ। हमें अण गांव में आया। आया। बोए राजा जान कह्यो, भाई, थे कुण हो, कठों आयो? हाँ। उण कह्यो, मैं तो सा अठे काम करे हाँ। हाँ, भाई, कोई। हाँ। हाँ। भाई ने मैं कहण ओळखे भाई तो। ओळख नहीं कटी। हमें बे अठे मैं तो काम करे, आपरे अठे गांव री, अन राजा रे गांव री अफवाह हुणी। एन के अणी हुणियो के एक राजा दया सिंह कर नाम राजा है। एन के दया सिंह राजा है, दया घणी राखे के आपरी प्रजा माथे। हाँ। एन 2 टका मजूरी दे है। हाँ। जणो मैं तो अठे खंचन आया। तो उण कहे, थोरे बळद बीजा भूखा वे, हाँ। तो अठे मोरे है बगीसो, बगीसो। जको आप एक जणो आओ, जको दुरो बाढ़ बळद नोक दो। थोरे कने खाणो देणो राशन पाणी नी वे, हाँ। तो अठे मोरे संतरी कामदार बैठो, जको थोने चिट्ठी लिखन दूं। हाँ, जको थे थोरे राशन पाणी लियाओ। लियाओ। तो बा मोटोड़ी भुजाई के आमने लियाओ, सत्ता है जको कणवारियो साहब है, राजा है, कोनी आया है। हाँ। तो मैं कुण अंदर पर तो कुण ओळखे? कुण ओळखे? बो कहन गयो, चिट्ठी लिखन दीनी हाथ हूँ। हाँ। एक भाई गयो अन बळदों रे सार रे वास्ते दुरो बाढ़ण ने। हाँ। अन मोटोड़ो भाई, मोटोड़े छोटोड़ियो भाई गयो उठे सामान लावण ने। हाँ। तो उठूं सामान लावण नो, बोने गाड़े रे माथे घटी तो ही परी। ही परी। एन बोए उठूं आपरे कनूं गहूं दिया है। अरे। एन तेल, गहूं, गोळ, सब सामान दे दियो। सब सामान, मिर्चों, हल्दी, सही जगह दे दियो। सब सही जगह दे। तो उण राजा बीजे ने तो दे को नी। हाँ, हाँ। बीजे ने टका भी दे, पया टका दे, आप बीजे को लावे। लावे। बोरे वास्ते वो सामान व्यवस्था हैंग कर दी। लेकिन दिया जो वन दिया रन। हैंग दिया। हाँ। पया लिया कोनी। एन पया लिया कोनी। हाँ। चिट्ठी के जमा करा देजो। बस कागज वो लिया। वो कागज हो तो वो जमा करा दी कामदार कने। हाँ। एन बे सामान लेन गया पर। हम चलो उठाओ कोनी बात आ रही, कहूँ होता। वाह भाई, बाजरी पी, गहूं पी कर, हाँ। एन थोड़ो बे राजपूता थोड़ो दियो, वो घी रो पुट दियो, हाँ। उनके थोड़ो घी के देजो परो। हाँ। तो मैं फुकट रो घी दे, बोने कंड घी दे। हाँ। एन थोड़ो घी गा देनी दियो परो। थोड़ो पुट दे, गहूं रो आटो परो माल, गिना रोटा कई परो। हाँ। रोटा करन के कतरा भरिया, ओ राजा ठीक है। ओ ठीक है। अरे रे, हम वाह भाई, बीजोड़े दिन हवार दिन उगो है, बे में भाई आपरे बैठा है, हमें उण कणवारी ने मिलियो। मिलियो। के बे राते गाड़ू आया थे सामान दियो है। हाँ। बोने यूं कहणो कि 12 बजे रोटी अठे आन जीमणी। जीमणी। तो बणे जको कहूँ कीनो जको भाइयों रो जको वो मन रा, भाई मनसिया भोजन जीमिया। हाँ। जको हागे भोजन। बे हागे भोजन किया तैयार। तैयार। रोणी ने कहे, रोणी स्यार ही, हाँ। स्यारों ने कहे, एक जणी है, आप यूं करो, हाँ। बाजरी रो ग्वार फली रो हाग बना दो। बना दो। एक जणी केड़ो बनावो, हाँ। बाजरी रो। एक जणी बाजरी रो खींच कूट, देसी गाय रो घी गात थाल लावणो। लावणो। एन एक जणी ने कह्यो कि भाई गहूं री रोटी, हाँ। एन सोपड़ ने दो हाग बना देजो। ए आज न्यारा न्यारा हाग थोने करना है। करना है। एन रोणियो विचार कीनो, राजा ऑर्डर दियो नो बोने करनो है। वाह भाई रोणियो बे अड़ी अड़ी नहीं हो तो कने कने मंगा कर बाजार में कटों ला। एन बा सामग्री तैयार करी। तीनों री बनाई। तीनों री न्यारी न्यारी वे विंस्या रा भोजन करन उठिया बिसड़िया हा। उण दिन बे भोजन के विंस्या रा भोजन करन हूता हा। उण दिन रा भोजन हागी बनाए दिया। भोजन बनाया है। एन 12 बजे आदमी मिलियो कि भाई हमें थोने राजा मारो बुलावे। मोटे हाजरी भरणी है। स्यारी आवर। एने है जगह अंड में 500 जना हैंग आवर। तो थोड़ा काम लागणो जगह बे देखियो हैंग लागो काम तो। हाँ। हमें लारे कोण नहीं मजूरी करो अठे। 2 टका रोज रा। वाह भाई। ओटों थोने को आया। आया ज्यों ने वो राजा रे महल में दबदणी सड़नो तो क्यों हारे। ए बीजोड़ा भाई आया कसेड़ी में, बोने कह्यो, बण वो देवर हुयो, हाँ। वो राजा होतो ही। हाँ। वो में दासियों ऊभी, बोने कह्यो के भाई ओने है जको यूं करो। हाँ। अठे थोड़े धके जाजम बसा दो। बसा दो। अन जाजम बसा, मेड़ी जाजम जाजम साड़नी है। और रीति हूँ साड़नी के। हाँ। जाजम बसाई, बे पाड़े पाड़े हाले। हाले। बे दासियों के राजा रो हुकम, माथे माथे बेणो पड़ी गयो। माथे माथे बेणो पड़े। अरे एड़ी फूटरी तो कोई माथे कोई बेईजे। हाँ। ना, माथे माथे बेणो पड़ी। हाँ। नीचा पग मत देजो। हाँ। वाह भाई, बे लपतरिया उतारिया लारे। डरती डरती बे धम धम सड़ी ऊंसी। ऊंसी। ऊंसी सड़न बे जान बैठी। बैठी। बे बैठी, दासियों की के मेहमान आया रा के तीन जणी लुगाइयां आई है। तीन, तीन। तीन जणी आई है। तीन महलां में छोड़ो। हमें वो राजा दासियों ने कह्यो कि मोरो भाई, मैं वो भाई भोजन बणियो। बणियो। अन दासी जान ऑर्डर दियो सा के भोजन बणा गयो है। तो जाजम ढालो मोरे के। हाँ। डोडिया में। हाँ, चारों भायां रे। वाह भाई, चारों भाई जाजम ढाल, चार लगा दो बाजोट। बाजोट। चार बाजोट लगाया। हाँ। अन राजा कह्यो, राणियों ने कह्यो कि थोने जितो मैं थने बड़ायो, जकी जकी थाल लेने, हाँ, आणो। हाँ। अन जको भोजन मैं कह्यो कि बाजरी रोटी ने ग्वार फली रो हाग हो, तो दो ही जणों री धणजणी और दो ही जणों री धणजणी होणी है। हाँ, हाँ। दो जणों री हागे लावणो। हागे लावणो। के जोड़े बैठी जके दन बे। हाँ। अन बाजरी रो खीस हो, हाँ, दो थाल में लावणो। लावणो। दो ही धणजणी रे लावणो। लावणो। गेहूं री रोटी दो हागा, तो दो ही दो थालों में लावणी। लावणो, अलग अलग। अन और अठीने जाजम ढाल देजो, अठीने मोरे बस चार बाजू ढाल देजो। मारे लाणी एक गिलास खाली। खाली। ठीक है? हाँ। गिलास खाली लावणी। हाँ। अन वाटकियों खाली लावणी। लावणी। अन माथे ढालणो ओसाड़। ओसाड़। अन मारे खाली भोजन, हाँ, लाजो। हाँ, हाँ। अण विचार कीनो राणियों रे, आ केड़ी कीनी, घरधणी खाली देईजे। जणो राणियों बापड़ी स्यारों ही हंब परी, एक भी गुल्ली काकरी वटकी मिली। मिली। करेगा वो तो नवरी की। गिलास री जगह में दूध रो सोटो दियो। हाँ। मोटी हाव खाली केहूं ले जाई। फुंड लागे। मों थोड़ी शक्कर नोख, थोड़ो दही रो सोटो नोख, लस्सी बनाई। वाह भाई, बोने हेलो कीनो, हेलो ही करन बोने कहे, लो भाई, आओ रा हाथ धोवो, भोजन आरोगो। भोजन तैयार, भोजन आरोगो। वहाँ देखियो, अठे लावे ना के उठे घरे आओ रा। घरे आओ रा। हमें भाई वे महल रे मो, चौक रे मो, जाजम ढाली। हाँ, हाँ। चार बाजोट लगावड़ा। हाँ, हाँ, मोटा मोटा। अन उण बंद बात कीनी। हाँ, हाँ। ए मारे भाभियों है। हाँ। अन और ये मारे भाभियों री बाजोट ढालना। हाँ। तो अब जड़ तक बाजोट ढाल, अन पछे मारे जो कोई मोटा भाई है, हमारी पगे लागणो। लागणो। ओ आ भाई, और लायो भोजन। भोजन। और भोजन लायो, भोजन लान, बोरे माथे ओसाड़ लगायोड़ो। हाँ। अन बे राजपूत ओसाड़ लगायोड़ो, बो देखियो जणो के घर तो ठिकाणे रो ही है। राजा महाराज रीति रीति लावे। हाँ। तो बोरे बो भोजन बे हागे लाया। बोने के राजा कह्यो, भाई जीमो। जीमो। हमें बोए विचार कियो। विचार कियो, आगो लियो माथों ओसाड़ के बाजरी री रोटी अन गवार फली रो हाग, पाड़े वटकी रे मों घातोड़ो। हाँ, सीत आयो बेटो। बो आयो सीत अन बीजोड़े लियो आगो अन के बाजरी रो खीस, मो है देसी घी, माथे गुड़ घातोड़ो। तीजोड़े ओसाड़ आगो लियो अन गंवा री रोटियां सोपड़ोड़ी, अन दो वटकियों मो दो हाग। अन भायों रे आंखें रे मुंह तारा रा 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 पानी आ गयो। अन भायों रे आंखें में पानी आयो है। भायों रे आंखें में पानी आयो, ओ भाई उठियो। हाँ। उण कह्यो कि हूँ थारो भाई हूँ। भाई हूँ। अन कह्यो, ऊभी कहूँ जो थारा मारा भाई है। भाई है। अन ए थारे वे जीसा। जीसा। और ए जो नीचे उन पगी लाग जाओ। जाओ। ए स्यारों ही उठी है। अरे। स्यारों ही उठी जा दिन स्यारी जेठों रे पगे लागी। लागी। अन तीन जेठों रे पगे लागी। लागी। स्यारों ही लाग पगे अन बे हमें जोवे रे आ कहूँ बात। अन कह्यो, थे हो मारे भाभियो, हूँ थारो हूँ देवर। देवर। उण कहे, हूँ थारो भाई हूँ, हूँ राजा नहीं हूँ। राजा नहीं हूँ। अन बोरी आँख खोली, बे जान ऊभा होने अन्न छोड़ ने आपस में मिलिया। हाँ। वाह रे भाई वाह, वाह रे भाई वाह। वाह भाई। थे कतरी याद राखी ने कतरो खटकड़ो भेळो कियो। थारी मनसा ही पूरी हुई, म्हारी थारी मनसा पूरी कीनी, म्हारी मनसा थे पूरी कीनी। उण दिन जीमिया वना रोटी हूता, वो हागी हाग न हागी सब्जी न हागी खीस न हागी रोटी। ई मने सीतो आवत कोई नी। वाह रे भाई वाह। अन कह्यो के देखो ठाकरों, आज तो राजा तन राजा हो मूं, अन हमें मोटोड़े भाई के राजा हो थे। वाह भाई, स्यारों ही नहीं कहे, हमें रोणियों ने कहे, रोणियों जावो। हाँ। एक खीस बीजा मेलो एक पाए। भाई महाराज जीम गयो ने याद ना आवणी ही। हमें बहुत थाळ बणान लाओ। लाओ। वाह भाई, मो गी रोणियों, थाळ सजावड़ा पड़्या। पड़्या, पूरा, पूरा। होने रा थाळ। हाँ। हाँ, एक थाळ है जको दियो मेलियो बोरे भेळो। हाँ। एक थाळ स्यार ही भाई रे भेळो। भेळो। स्यार ही भाई होय में तो मैं मरिया ले। जीमिया। स्यारों ही भाई जीमिया। जीमिया। एन बोने कह्यो के बे हाथ ही भेळी जीमी। वाह भाई, बे हाथों ही भेळी जीमी। जीम जीमान। पसे कह्यो के भाभी सा। हाँ। वोने कह्यो के हुणो। हाँ। थे आपणे बे कपड़ा हेड़ा पड़्या मारे भाभियों रे, थे भाभी सा कर लो हनोन। हाँ। हनोन करो कपड़ा पहरो नवा न भाईयों के थे हनोन कर कपड़ा पहर। आमणे फैमिली है जको अणा रुई लगावणी ही। आज वो आमणे फैमिली बंधो बंध गयो। एन थे आओ जब थोरो इंतजार हो। हाँ। एन आज वो आमणे फैमिली बंद करो। ओ खुदिया जी ठोको न खाओ पियो न मौज करो। भेळा होया। हाँ। एन खाया पिया न राज किया। वाह, वाह, वाह।